सतरे उद्यान भारी सुंदर देखा जाउछि। धन्य प्रभु धन्य सतरे कौ जन्मे की पुण्य करथिली बोली आज मुई देवगढ़ राजमाटी रे जन्म ग्रहण करिछि। अरे सतरे तो हे झरणा हे नई हे पवन हे कोइलीर स्वर मो मन को मोहित कर दउछि। फुटी नुआ कुसुम दिशई मनोरम राजा पथरे आसे धीरा धीरा चंदन मुह जुब किशोरा फुटी नुआ कुसुम दिशई मनोरम फुटी नुआ कुसुम दिशई मनोरम राजा पथरे आसे धीरा चंदन मुह जुब किशोरा राजा पथरे आसे धीरा चंदन मुह जुब किशोरा। कामदेव जीणा रूप नवीन जुबक बलिष्ठ बाहु जुगल सुंदर पोशाक कामदेव जीणा रूप नवीन जुबक बलिष्ठ बाहु जुगल सुंदर पोशाक विक्रम पिता पुणी वैशाली माँ जननी विक्रम पिता पुणी वैशाली माँ जननी देवगढ़ अटे घर चंदन मुह जुब किशोरा देवगढ़ अटे घर चंदन मुह जुब किशोरा। सतरे आज मु बुली बुली आसी जाइछि हे नृस्यगण अरण्य मध्य हरि सतरे उद्यान देखा भारी सुंदर देखा जाउछि। हे कोइलीर स्वर हे झरणा नई पवन मो मन को भारी आनंदित कर दउछि। एमिति लागुछि मते एठारु जमारो जीवा को इच्छा लागुनी। अरे सतरे सतरे कोइली को देखी मते किछि कहिबा को इच्छा होछि। हाँ तो सतरे कहवाकू किछि इच्छा होछि। एकी सुंदर हो एकी सुंदर फूले फूले खेले भमरा आसिछि फगुण बासुछि मधुर एकी सुंदर फूले फूले खेले भमरा आसुछि फगुण बासुछि मधुर आसुछि फगुण बासुछि मधुर।
ମୃଦୁ ପବନ କୋଇଲି ଗାଉଛି ସ୍ୱର ପଞ୍ଚମ ଧୀରି ଧୀରି ବହେ ମୃଦୁ ପବନ କୋଇଲି ଗାଉଛି ସ୍ୱର ପଞ୍ଚମ ଆମ୍ବ ବଉଳା ଆମ୍ବ ବଉଳା ମହାକରେ ମନ ଅଧୀର ଆସିଛି ଫଗୁଣ ବାସୁଛି ମଧୁର ଆସିଛି ଫଗୁଣ ବାସୁଛି ମଧୁର ଆରେ ସତରେ ସତରେ ନୃସିଂହଗଣ ଉଦ୍ୟାନରେ ବୁଲି ବୁଲି ମୋ ତଣ୍ଟିଟା ଶୁଖିଗଲାଣି ବା ଆରେ ହଁ ମତେ ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟକୁ ସେ କାଦମ୍ବରୀ ଅରଣ୍ୟକୁ ନିଶ୍ଚୟ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ନହେଲେ ମା ମତେ ଗାଳି କରିବେ ମାଡ଼ ମାରିବେ ଘୃଣା ମଧ୍ୟ କରିବେ ଆରେ ନା ନା ମୁଁ ଏମିତି ହେବାକୁ ଦେବେନି ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ କାଦମ୍ବରୀ ଅରଣ୍ୟକୁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ହଁ ହଁ ନିଶ୍ଚୟ ଯିବି ହେଲେ ଆଜି ଏଇ ଅରଣ୍ୟରେ ବୁଲୁ ବୁଲୁ ମୋ ତଣ୍ଟିଟା ବେଶୀ ଶୁଖି ଯାଇଛି ଯାଏ ଏଇଠି ଗୋଟେ ନଈକୂଳ ଦେଖାଯାଉଛି ସେ ନଈକୂଳ ମଧ୍ୟରେ ଟିକେ ପାଣି ପିଇକି ସେ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଟିକେ ବିଶ୍ରାମ ନେଇକି ଚାଲିଯିବି ସେଇ କାଦମ୍ବରୀ ଅରଣ୍ୟକୁ ହଁ ହଁ ଚାଲିଯିବି ସେଇ କାଦମ୍ବରୀ ଅରଣ୍ୟକୁ